सकसित ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। सञ्चारवादपतिं फेसबुक, युट्युबय् अपलोड जुइगु 188क्वःगु नेवाः म्ये ज्वजलपा थ्व शान्तराज शाक्यं छिकपिन्त नेपाल भाषाया थीथी म्ये न्यंकेत वये धुन। थौं नेपाल संवत् 1145 थिंलाथ्वक चतुर्दशी अर्थयागु 2081 साल मंसिर महिनाया 29 गते सञ्चरबार। सदां थें थौं ज्याझ्वःया सुरुइ छपु राष्ट्रिय म्ये हाय्केगु जुइ। राष्ट्रिय म्ये धुंकाः ज्याझ्वः न्यनाः छिकपिनिपाखें प्राप्त जूवःगु थीथी किपाया जानकारी नाप कमेन्ट नं ब्वनेगु जुइ। थौंया राष्ट्रिय म्येपाखें ज्याझ्वःया द्यः लाये। राष्ट्रिय म्ये धाल कि देशया लः, फय् व देशया छाय्‌बाया गुणगान यानातःगु दइ। थ्व हे कथं थौं उबलय् स्वनिगःया सभ्यता वैभवया गुणगान यानातःगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याके। थौंकन्हय् स्वनिगलय् न्ह्याथाय् वंसां फोहर, फोहरया दुम्ह वनाच्वनी, उखें थुखें प्लास्टिक वातय् फतय् जुयाच्वनी। गनं धःतिनाः फोहरया लः बाः वयाच्वनी। आः हाय्केत्यनागु म्ये थन 50 दँ 60 दँ न्ह्यःया स्वनिगः गथे च्वं धइगु थः बाज्यां थःत मुलय् तयाः कनातःगु खँ लुमंकाच्वंम्ह छय्‌नं हालातःगु म्ये छपु न्यनादिसँ। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं न्यरे मस्त कनेत्यना, व हे छपु बाखं। थ्व स्वनिगःया गुणगान यानातःम्ह पति कवि राजभाइ जकःमि खः। अले लय् तयातःम्ह हरिशरण साय्‌मि, हालातःम्ह मदनकृष्ण श्रेष्ठ। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं आः झीसं नं न्यने। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं न्यरे मस्त कनेत्यना, व हे छपु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं न्यरे मस्त कनेत्यना, व हे छपु बाखं। जिमि बाज्यां कंगु बाखं। बाज्या बज्यैपिनि पालय् झीगु देय् च्वजाः हं। बाज्या बज्यैपिनि पालय् झीगु देय् च्वजाः हं। विष्णुमति बागमति कलकल न्याः हं। विष्णुमति बागमति कलकल न्याः हं। चुकननि बाहाः फुकं यचुपिचु धाः हं। स्वथाय् पतिं पुर्खापिनि हिचः तिन स्वाः हं। जिमि बाज्यां कंगु बाखं। दय्‌कू न्यंक अन्न सइगु ततःफागु बुँ हं। दय्‌कू न्यंक अन्न सइगु ततःफागु बुँ हं। बुँया फुसय् चाकलिकं वाउँसे च्वंगु बुँ हं। बुँया फुसय् चाकलिकं वाउँसे च्वंगु बुँ हं। नखःचखः जात्रा वइ मन चंचं धाः हं। दुःख सियाः चःति हाय्‌काः नयेगु नसा साः हं। जिमि बाज्यां कंगु बाखं। देगः फल्चा लुहुहिति कलाकृतिं जाः हं। देगः फल्चा लुहुहिति कलाकृतिं जाः हं। झीगु भाषा संस्कृति हे झीगु थःगु ख्वाः। झीगु भाषा संस्कृति हे झीगु थःगु ख्वाः। टिभी मरु, मोटर मरु, छुं हे मरु सानो। उगु इलय् दलु मतं देश झझ धाः। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने तिना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने तिना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां कंगु बाखं। न्यनादिल थौंया न्हापांगु म्ये, स्वनिगःया गौरव यानातःगु म्ये। म्ये धुंकाः वंगु ज्याझ्वलय् वःगु थीथी किपा, ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय् नापं थीथी कथं बिचाः ब्वयादीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां मोहन मानन्धर, रवि जोशी, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, योगेन्द्र बज्राचार्य, सुदेश लाकार, जितेन्द्र साय्मि, तारा बज्राचार्य, कान्छाभाइ कोजो, जानकी प्रेरी, रत्नमाया घुलु, रवि जोशी, किरण खड्गी व मुनीन्द्र बज्राचार्य। थथे वंगु ज्याझ्वः जम्मा चाहिँ नि न्यय्म्हय्सिनं शेयर यानादीगु दु। उकी मध्ये चाहिँ नि सुमिला मानन्धर, शुभश्री शाक्य, यमन देव उत्प्रेरक, मंगल देवी शाक्य, आनन्द मोहन रञ्जित, रामबाबु श्रेष्ठ, राकेश महर्जन, सान्छ्वरी शाक्य, राजभाइ शाक्य, सुदेश लाकार, तुलसी साय्मि, रमेश कपाली, राजेन्द्र सुवाल, निनु श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, राजवीर डंगोल, आनन्द मोहन रञ्जित, नरेश यम श्रेष्ठ व मदन मान राजभण्डारी खः। थुलि मध्ये रमेश कपालीजुं जम्मा चाहिँ नि 16 ग्रुपय् शेयर यानादीगु, छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः वंगु ज्याझ्वलय् वःपति कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापां चाहिँ नि शाक्य शुभश्रीजुं चाहिँ नि थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराज दाइ, यक्व यक्व सुभाय्। जिमिसं सुमन तुलाधर व शुभश्री शाक्यं हालागु वनेनु रे छ व जि थौं ज्वःम्ये हाय्कादीगुलिं जिपिं तसकं लय्ताल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् धकाः च्वयादीगु दु। थथे सुमन तुलाधरजुं, ज्वजलपा शान्तराजजु, यक्व यक्व सुभाय्, तसकं न्ह्याइपुगु छिगु ज्याझ्वः। नेवाः म्येझ्वलय् जिं व केहेँ मय्जु शुभश्री शाक्यं हालागु वनेनु छ व जि थौं म्ये हाय्कादीगुलिं जि तसकं लय्ताल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय्, जय मांभाय्। अथे हे लिपा लिपा नं थथे न्हू न्हूगु म्येत हाय्कादी धइगु भलसा कयाच्वना धकाः चाहिँ नि वय्कलं सुभाय् बियादिल। शुभश्री शाक्यजु व सुमन तुलाधरजु नं छिकपिनिगु म्ये हाय्के दयाः चाहिँ नि लसता वल। थथे हे मेमेगु नं म्ये छिकपिन्सं छ्वयाहल धकाः धाःसा हाय्का वनेगु जुइ। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। थथे माणिक शाक्यजुं न्ह्याक्व न्यंसां मगाःगु सः गज्याःगु तारय् मांम्ह शान्तराज दाइ धकाः चाहिँ नि च्वयादिल। थथे राजवीर डंगोलजुं, ज्वजलपा गुरुजु, छिगु थ्व ज्याझ्वः न्यने दयाः मन चंचं धाः। इतिहास नाप स्वापू, स्वनिगःया खँ दक्वसिबय् महत्वं जाः धकाः चाहिँ नि राजवीर डंगोलजुं च्वयादिल। थथे मदन मान राजभण्डारीजुं, भगवान शरण, भवतु सर्व मंगल, थौं नेपाल सम्बत 1144/2,1/6/7 अर्थात् 1145 थिंलाथ्व षष्ठी शनिबार स्वंगुलिं खुन्हुया सकसित ज्वजलपा भिं सुथ। थौंया न्हि सकसियां सुथां लाःमा, सुभाय्, नमस्कार। आज 2081 आठ 22 7 मार्ग शुक्ल पक्ष षष्ठी शनिबारको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊन्। भगवान श्री शनिदेवको कृपाले हामी सबैको कल्याण होस्। जय बजरंगबली, नमो बुद्धाय, धन्यवाद धकाः वय्कलं च्वयादी थें तुं निनु श्रेष्ठजुं भिं सुथ, ज्वजलपा, भगवान शरण, सकसियां भिं जुइमा, निरोगी जुइमा, सुखी जुइमा धकाः कामना यानादिल। थथे मोहन मानन्धरजुं भिं शनिबार सुभाय् गुरुजु धकाः धयादिल। सुदिन मानन्धरजुं, ज्वजलपा दाजु, भिंद्यः नं ल्यू वं थें ल्यू वनेमाली धाःगु मन्यना नि, सीके दःसा ज्यू धकाः वय्कलं च्वयादिल। आः थुकिया बारे, भिंद्यःया बारे चाहिँ छपु बाखं छकः चाहिँ झीसं छगू इलं लाकाः कनेगु जुइ। तुलसी साय्मिजुं, लुमुगु लुमन्ति देछायाच्वना, शनिवाः पियाच्वनीपिं जिपिं, झी मचाखाचापिन्त लुमंकेगु म्ये न्यंकादीत इनाप दु, जिमिगु सुभाय् धकाः चाहिँ नि तुलसी साय्मिजुं च्वयादिल। छिगु इनाप कथं मचाम्ये नं चाहिँ नि हाय्केगु जुइ। झी मचाम्ये तसकं कम जक दु, अय्नं चाहिँ नि छपु निपु दु नं चाहिँ नि झीसं हाय्के ल्वःमनाच्वनी हला। उकिं छिगु चाहिँ नि थ्व सुझावत जिं मनन याना कया। थथे जयप्रकाश शाक्यजुं ज्याझ्वः क्वचाय्क न्यना बांलाः, सुभाय् दु धकाः च्वयादिल। अले यमन देव उत्प्रेरकजुं थुकथं च्वयादीगु दु। बीचमा गाना रहेछ, नबुझे पनि संगीत मिठो लाग्यो, बधाई अनि शुभकामना छ है। उदयमान नवगायिका शुभश्री शाक्य धकाः चाहिँ नि वय्कलं, यमन देव उत्प्रेरकजुं चाहिँ च्वयादीगु जुल। थुकिया लिसलय् शुभश्री शाक्यजुं चाहिँ नि यमन देव उत्प्रेरकजुयात चाहिँ ट्याग यानाः सुभाय् दाइ, धन्यवाद छ है दाइ हजुरलाई धकाः च्वयादीगु दु। आनन्द मोहन रञ्जितजुं भगवान शरण, सकसियां भिं जुइमा, निरोगी जुइमा, सुखी जुइमा धकाः च्वयादी थें तुं। अले शुभश्री शाक्यजुं हाकनं शान्तराज दाइ ज्वजलपा, यक्व यक्व सुभाय्। जिमिसं सुमन तुलाधर व शुभश्री शाक्यं हालागु वन्नुरय् छ व जि थौं ज्वःम्ये हाय्कादीगुलिं जिपिं तसकं लय्ताल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादीगु दु ला। थौंयात चाहिँ नि कमेन्ट क्वचाल। कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे सहभागी दइ धइगु आशा याना। कमेन्ट धुंकाः आः छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये अय्लाःया म्ये खः। थ्व म्ये च्वयाः हालाः लय्तायातःम्ह पति स्वम्ह छम्ह हे खः, डाक्टर गोपाल महर्जन खः। आः न्यनादिसँ डाक्टर गोपाल महर्जनया म्ये। छगू अय्लाः तसकं हे ज्वः, मुसःगु अय्लाः तसकं हे ज्वः। मुसःगु अय्लाः तसकं हे ज्वः, यःगु मय्जु जितः ला तुति मफु जि छन्त ला। मुसःगु अय्लाः तसकं हे ज्वः, मुसःगु अय्लाः तसकं हे ज्वः। यःगु मय्जु जितः ला तुति मफु जि छन्त ला। गुलि ल्यूल्यू वये धुन जि, छ हे जिगु जीवन पासा धकाः। गुलि म्हगसय् खने धुन जि, छ हे जिगु मतिना धकाः। गुलि ल्यूल्यू वये धुन जि, छ हे जिगु जीवन पासा धकाः। गुलि म्हगसय् खने धुन जि, छ हे जिगु मतिना धकाः। आः ला वा छ जिगु जीवनय् मतिना जुयाः। आः ला वा छ जिगु जीवनय् पलेस्वां जुयाः, पलेस्वां जुयाः। यःगु मय्जु जितः ला तुति मफु जि छन्त ला। गुलि पासापिन्त खँ ल्हाये धुन जि, छ हे छम्ह जितः यः धकाः। गुलि द्यःयाके फ्वने धुन जि, छ हे छम्ह जितः ब्यु धकाः। गुलि पासापिन्त खँ ल्हाये धुन जि, छ हे छम्ह जितः यः धकाः। गुलि द्यःयाके फ्वने धुन जि, छ हे छम्ह जितः ब्यु। जिगु जीवनय् देवी जुया। आः ला वा छ जिगु जीवनय् तिमिला जुया, तिमिला जुया। यःगु मय्जु जितः ला तुति मफु जिं छन्त ला। मुसागु ला तसकं हे ज्वः। मुसागु ला तसकं हे ज्वः। यःगु मय्जु जितः ला तुति मफु जिं छन्त ला। कन्हय् थिंला पुन्हि, थिंला पुन्हियात यःमरि पुन्हि धायेगु चलन दु। अझ थौंकन्हय् थिंला पुन्हि धायेगु ल्वःमना वने धुंकल, बरु यःमरि पुन्हि धायेगु चलन उतिकं दयाच्वंगु दु। पुन्हि मध्ये जहां थीगु व न्ह्याइपुगु पुन्हि यःमरि पुन्हि खः। थ्व हे न्ह्याइपुगु, यइपुगु, ल्वःवनेफुगु यःमरि पुन्हिया बारे छत्वाःचा जानकारी न्ह्यब्वये त्यन, न्यनादिसँ। यःमरि पुन्हि बुँज्यालिसे स्वापू दुगु नखः खः। न्हापा न्हापा म्हय्‌तय्‌सं तःसिंथाय् दँय्‌दसं हइगु न्हूगु वाइ जाकिचुं क्यलाः यःमरि दय्‌काः पुन्हि खुन्हु हायातइगु खः। छुचुंया थें जाकिचुंइ नं थीथी मरिचरि दय्‌काः इलय् ब्यलय् चतांमरि, लप्तिमरि, अनसमरि, पुवा खुनाः जाकिमरि, ल्वहंचामरि, यःमरि, अनिसा ज्वलं दय्‌की। उकी मध्ये दकलय् नांजाःगु, महत्वं जाःगु, सकसित यःगु यःमरि खः। ग्वार ग्वार दाःगु लखय् जाकिचुं न्हायाः ग्वःचिनाः उकी चाकु हाम्वाः ल्वाकःचिनाः प्वंकाः ममचा थें हायाः दय्‌का तइ। विशेष बौद्ध स्तूप बांलाःगु मरित यःमरि धाइ। बौद्ध स्तूप बांलाःगुलिं यःमरि नयेगु धइगु बौद्ध ज्ञान प्राप्त यायेगु कथं नं कायेगु याः। पुन्हि मध्ये दकलय् थीगु पुन्हि थिंला पुन्हि खः। यःमरि पुन्हिनिसें न्हि त्याःहाकः जुयाः चा चिहाकः जुइ। अथे हे ज्यापुन्हिनिसें चा ताःहाकः जुयावनी। ज्यापुन्हिया न्हि खुन्हु ज्या पूवंके मफुम्ह मनू व थिंला पुन्हिया चां द्यनाः मगाःम्ह मनुखं गुबलें चिता सू सी मखु धायेगु चलन दु। यःमरि पुन्हिबलय् छेँय् छेँय् यःमरि छुइगुलिं बहनी जुल कि मस्त मुनाः छेँखापतिं यःमरि फ्वं वनीगु चलन दःसां थौंकन्हय् मन्त। उबलय् यःमरि फ्वं वनीबलय् मस्तय्‌सं छगू कथं लोक भाका हालावनीगु चलन दु, गुगु थथे दुगु। त्यःछिं त्यः, बकःछिं त्यः, लातापाता कुनिचां जुछिं त्यः, यःमरि च्वामु उकी दुने हाकु, ब्यूम्ह ल्यासे मब्यूम्ह बुरी कुति। थज्याःगु लोक भाका त्वाः गां अनुसार पाः। थ्व छगू नमुना जक जुल। थौंत यःमरि पुन्हि बारे थुलि हे जक जुल। थ्व च्वसु रत्नतारा ताम्राकारं च्वयातःगु तजिलजिया न्हाय्‌कं नांगु सफुतिं छत्वाःचा न्ह्यब्वइगु जुल। आः यःमरिया खँ दुथ्याःगु छपु म्ये न्यनादिसँ, ताःदत मखनागु ल्वःमनला रत्न। थ्व म्येया च्वमि, अले संगीतकार नं नातिकाजी श्रेष्ठ खः। थ्व म्ये न्हापा ओरिजिनल पन्ना काजी शाक्यं हालातःगु खः। व म्ये उपलब्ध मजूगुलिं थुकियात न्हूकथं वय्‌कःया काय् भाजु प्रवेशमान शाक्यं हालातःगु खः। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। ताःदत मखनागु ल्वःमनला, या रत्न ल्वःमनला। ताःदत मखनागु ल्वःमनला, या रत्न ल्वःमनला। अष्टमीया अपसं च्वनाः च्वभा दय्‌के वयाबलय्, अष्टमीया अपसं च्वनाः च्वभा दय्‌के वयाबलय्, भाजंगालय् नापलाःगु ल्वःमनला, या रत्न ल्वःमनला। ताःदत मखन। दत नं ल्वःमनला। ताः दत मखनागु ल्वःमनला, रत्न ल्वःमनला। थिला पुन्हि चिभा ननि, झझ धाःगु तिमिला जलय्। थिला पुन्हि चिभा ननि, झझ धाःगु तिमिला जलय्। यःमरि इना नइगु ल्वःमनला, रत्न ल्वःमनला। ताः दत मखनागु ल्वःमनला, रत्न ल्वःमनला। ताः दत मखनागु ल्वःमनला, रत्न ल्वःमनला। अष्टमीया अपसं च्वना गुजेश्वरी देके वया। अष्टमीया अपसं च्वना गुजेश्वरी देके वया। मछाः मछाः नतुया वनागु ल्वःमनला, रत्न ल्वःमनला। ताः दत मखनागु ल्वःमनला, रत्न ल्वःमनला। ताः दत मखनागु ल्वःमनला, रत्न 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 ल्वःमनला। न्यनादिल पूर्वेशमान शाक्यया सलय् म्ये। नापं थ्व स्क्रिप्ट दय्केगु झ्वलय् यःमरि पुन्हि खुन्हु गायक पूर्वेशमान शाक्यया जन्मदिं धकाः नोट कापी च्वयातःगु खना। यदि वय्कःया जन्मदिं कन्हय् यःमरि पुन्हि खुन्हु खःसा वय्कःयात झीसं जन्मदिंया भिंतुना देछायाच्वना। वइगु न्हि सुख शान्तिपूर्वक न्ह्यायेमा धकाः मनंतुना। यक्व इलंनिसें दिनाच्वंगु केदार श्रेष्ठया टिप्स थ्यंकः वःगु दु। वय्कःया टिप्स मवयाः पासापिन्सं वय्कःया टिप्स न्यने मखनाः छु मगाः थें छु मगाः थें जुल धकाः च्वया हयेगु याः। उबलय् केदार श्रेष्ठजुं उपन्यास च्वयाच्वनागुलिं म्येपाखे ध्यान बी मफयाच्वन, च्वये सिधल कि छ्वया हये धकाः धयादीगु खः। आः वय्कलं च्वयाच्वंगु उपन्यास क्वचाल, उकिं टिप्स नं थ्यंकः वल। लिपा नं थथे टिप्स वइ धइगु आशा याये। आः न्यनादिसँ केदार श्रेष्ठपाखें प्राप्त जूगु टिप्स। बलिउड फिल्म उद्योग गुलि झःझः धाः, उलि हे अन दुनेया दुसाःखँत नं गुंगुंइ निगू। छम्हं मेम्हय्सित क्वत्यलीगु, छम्हं मेम्हय्सित ल्यूने लाकेगु प्रतिस्पर्धा स्वस्थ ढंगं नं अस्वस्थ ढंगं नं जुयावं च्वं। फिल्म राजकुमारया छपु म्ये दु, उगु ज्वःम्येया लागि संगीतकार शंकर जयकिशनं मिजं सःया लागि मोहम्मद रफीत ल्यःगु खःसा मिसा सःया लागि इमि यःम्ह गायिका लता मंगेशकरत ल्यःगु खः। तर म्येग्वः व म्येया धुन न्यने धुंकाः लता मंगेशकरं उगु म्ये हालेत इन्कार यात। उगु म्ये कामुकतां जाःगु म्ये खः। लतां थज्याःगु सेक्सी म्ये जिं गथे यानाः हाले फइ धकाः धाल। लतां उगु म्ये हालेत इन्कार यासेंलि संगीतकार शंकर जयकिशनं थःपिनि यःम्ह मेम्ह गायिका सुमन कल्याणपुरत स्वापू तल। तर सुमन कल्याणपुरं नं म्येया सिचुएसन न्यनाः थपाय्सकं कामुक म्ये जिगु लागि लायक मजू धकाः म्ये हालेत इन्कार यात। सुमन कल्याणपुरं नं म्ये हालेत इन्कार यासेंलि संगीतकार शंकर जयकिशनया दिमागय् आशा भोसले वल। थ्व म्ये आः आशा भोसलेयात हाय्के माली धकाः बिचाः यानाः इमिसं आशा भोसलेयात स्वापू तल। आशा भोसलें थ्व म्येया बारे न्हापा हे न्यनातये धुंकूगु जुयाच्वन। आशा भोसलें जिं फुक्क खँ सी धुंकल, थ्व म्ये जिं हाले, तर जिगु छगू सर्त दु। व सर्त छु धाःसा लता मंगेशकरं थौंकन्हय् छपु म्येया लागि गुलि फी काइगु खः, उकिया न्यादुगुं फी जितः माः धकाः धाल। थ्व खँ न्यनाः शंकर जयकिशन ला छक्क हे जुल। इमिसं आशा भोसलेयात छुं लिसः मब्यूसे फिल्मया निर्देशक के शंकरयात थ्व खँ कन। फिल्मया निर्देशक के शंकरं नं थ्व खँ न्यनाः कपाः दाल। म्येयात फिल्मं लिकयाः नं ज्यामझें फिल्मया थ्व छगू महत्त्वपूर्ण सिन खः। म्येया धुन नं तसकं बांलाक दय्कातःगु दु। व ई धइगु हे शंकर जयकिशनया ई खः। शंकर जयकिशनं तयार याःगु म्ये धाल कि म्ये सुपरहिट जुइगु ई। इमिसं आः थ्व खँ फिल्मया हिरो शम्मी कपुरयात धायेमाली, अले वयात आशा भोसलेयात म्ये हालेत न्ह्याथे यानासां हयेकेत जिम्मा बीगु क्वःछित। खँ न्यनाः शम्मी कपुरं म्ये तसकं हे कामुक जूगुलिं आशा भोसलें माग याःगु ठीक हे जू, वं गुलि धाल उलि हे ब्यु। थ्व म्ये आशा भोसलेयात हे हायेके ब्यु। अले लता मंगेशकरया स्वयाः न्यादँगः अप्वः फिस ब्यु धकाः धाल। तर खँ वल धिबायागु, थुलिमछि धिबा गनं कयाः बीगु? थ्व समस्या समाधान नं हिरो शम्मी कपुरं हे बिल। व आशा भोसलेया फिस थःगु फिसया धिबां क्वपालाः ब्यु धकाः धाल। थुकथं उगु म्ये तयार जुल। उगु म्ये खः दिलरुबा, दिल पे तू ये सितम किए जा। न्यनादिल केदार श्रेष्ठया टिप्स, 30 गस्त ताल थें। न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें वालय् छकः वइगु नेवाः म्येज्वः। आः छपु म्ये न्यने, मिखा कनाः म्हंकस म्हं थें जितः यःम्ह छ वइबिल खः। सुनां मताय्क जिं जक ताय्क यः सिक्क यः धइबिल खः। थ्व म्ये हालातःम्ह पति ईश्वर अमात्य, लय् तयातःम्ह मनराजा नकःमि खः, अले च्वयातःम्ह तबः मरु। मिखा कनाः म्हंकस म्हं थें जितः यःम्ह छ वइबिल खः। मिखा कनाः म्हंकस म्हं थें जितः यःम्ह छ वइबिल खः। सुनां मताय्क जिं जक ताय्क यः सिक्क यः धइबिल खः। मिखा कनाः म्हंकस म्हं थें जितः यःम्ह छ वइबिल खः। गुँया स्वां थें थःगु मतापं थःम्हं मचाय्क वइच्वना खः। गुँया स्वां थें थःगु मतापं थःम्हं मचाय्क वइच्वना खः। ख्वालय् हि बुला झुमियःम्ह थें गन मस्यू स्वइच्वना खः। सत्य मचाःछि प्रिय छ नुगलय् गबलय् दः छं तइबिल खः। मिखा कनाः म्हंकस म्हं थें जितः यःम्ह छ वइबिल खः। प्रेम धइगु नं अजू खनीसा जुल कि अथे हे जुइ। प्रेम धइगु नं अजू खनीसा जुल कि अथे हे जुइ। मात्र छकः जक मिखा चूलासां नुगलय् स्वछना बिया। जितः यःम्ह छ नुगलं म्हं, छं नं जितः हे ल्यइबिल खः। मिखा कनाः म्हंकस म्हं थें जितः यःम्ह छ वइबिल खः। सुनं मताय्‌क, जिं जक ताय्‌क, यःसिक्क यः धइबिल खः। मिखा कनाः म्हगसःम्ह थें जितः यःम्ह छ वइबिल खः। जितः यःम्ह छ वइबिल खः। आः छपु मचा म्ये न्यनादिसँ। चखुंचा चिरचिर, बखुंचा कुरकुर, क्वचां क्वाः क्वाः याइ, झंगः जूसां चखुं बखुं बोलिं यानाः पाइ। थ्व म्ये च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ खः, संगीतकार न्ह्यू बज्राचार्य, थ्व पुचः म्ये जुल। आः छपु ख्वपु भाषां चिनातःगु म्ये न्यने। थ्व म्ये तसकं बय्‌बय् जुयाच्वंगु म्ये नं खः। थ्व नासनल ल्यूपति म्ये नं खः। ओ चम्पा गन वना मन जिगु ख्वय्‌क, आसे रे आसे जि नं नापं वय्‌क। थ्व म्ये हालातःम्ह पति चाहिँ नि कुमार सागर खः। न्यनादिसँ हिसि दुगु नासनल ल्यूगु म्ये। ओ चम्पा गन वना मन जिगु ख्वय्‌क, आसे रे आसे चम्पा जि नं नापं वय्‌क, जि छंगु लिमय् लिमय् न्ह्याबलें नापं च्वय्‌क, आसे रे आसे चम्पा जि नं नापं वय्‌क। ओ चम्पा गन वना मन जिगु ख्वय्‌क। जिगु थ्व लत्तय् जोबन छंगु लागि ब्वय्‌क, आसे रे आसे चम्पा जि नं नापं वय्‌क। आसे रे आसे चम्पा जि नं नापं वय्‌क, जिगु थ्व लत्तय् जोबन छंगु लागि ब्वय्‌क, आसे रे आसे चम्पा गथे मदय्‌क, जिगु थ्व संसारय् सुं हे मरुक, छ जिगु हृदय, छ हे जिगु संसार। छ हे जिगु संसार। भ्वय्‌बलय् भ्वजय् दक्वसिबय् लिपा चाहिँ नि पाउँ क्वाः तयेगु चलन दु। आः झीगु थौंया ज्याझ्वःय् चाहिँ नि दक्वसिबय् लिपा थथे ल्यासे पाउँया चाहिँ नि म्ये न्यनादिसँ। ल्यासे पाउँ, ल्यासे पाउँ, मुखै रसाउने। ल्यासे पाउँ, ल्यासे पाउँ, मुखै रसाउने। हाकु पटासी मैचालाई गुलि सुहाउने। हाकु पटासी मैचालाई गुलि सुहाउने। ल्यासे पाउँ, ल्यासे पाउँ, मुखै रसाउने। ल्यासे पाउँ, ल्यासे पाउँ, मुखै रसाउने। दौरा सुरुवाल पाउचालाई गुलि सुहाउने। दौरा सुरुवाल पाउचालाई गुलि सुहाउने। गुलि सुहाउने। रातो गाला पिंकी माला कपाल बाटेको, रातो गाला पिंकी माला कपाल बाटेको, ल्यासी पाउ खाँदै मैचा औँला चाटेको, ए ल्यासी पाउ खाँदै मैचा औँला चाटेको। गापाय् मिठो बाउछ्या खजुंगा धल्केको, गापाय् मिठो बाउछ्या खजुंगा धल्केको, मस्की मस्की मिचा कुरा गन्ना पल्केको, मस्की मस्की मिचा कुरा गन्ना पल्केको। लसि पाउ, लसि पाउ मुखय् लसौने, दौरा सुरुवाल बाउछ्यालाइ गुलि सुहाउने। हाकु पटासी मैचालाइ गुलि सुहाउने। लाइ बाली लाइ, लाइ बाली लाइ, लाइ बाली लाइ, लाइ बाली लाइ। चिउरा कुटी मकै भुटी खाजा बनाउला, ए चिउरा कुटी मकै भुटी खाजा बनाउला, जुजु धौ र अइला सँगै खुसी मनाउला, ए जुजु धौ र अइला सँगै खुसी मनाउला। जाता जाता फुले पुचा तेते मोरे बुल्चा, जाता जाता फुले पुचा तेते मोरे बुल्चा, कपाल पाक्यो बल्द छोरी बन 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 दुल्चा, कपाल पाक्यो बल्द छोरी बन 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 दुल्चा। लसि पाउ, लसि पाउ मुखय् लसौने, लसि पाउ, लसि पाउ मुखय् लसौने। दौरा सुरुवाल बाउछ्यालाइ गुलि सुहाउने। हाकु पटासी मैचालाइ गुलि सुहाउने। गुलि सुहाउने। Siva Kuti, the baddest rider. ल्यासी पाउ, ल्यासी पाउ मुखै रसाउने, ल्यासी पाउ, ल्यासी पाउ मुखै रसाउने, हाकु पटासी मैचालाइ गुलि सुहाउने, हाकु पटासी मैचालाइ गुलि सुहाउने। लसि पाउ, लसि पाउ मुखै रसाउने, लसि पाउ, लसि पाउ मुखै रसाउने। दौरा सुरुवाल बाउछ्यालाइ गुलि सुहाउने, दौरा सुरुवाल बाउछ्यालाइ गुलि सुहाउने, गुलि सुहाउने। न्यनाच्वनादिल 188क्वःगु नेवाः म्हिगः। नेवाः म्हिगः क्वचाल धाःसां जिल, मनूतय्‌के न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। कन्हय् यःमरि पुन्हि, यःमरि च्वनाः लुमंक भपियादिसँ, न्ह्याइपुक यःमरि नखः हनादिसँ। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बेर बियादिसँ, थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।